नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो गाना बहुत ही ज़्यादा चर्चा में बने रहे पोस्टर अइला से पहले ही। त आज उ गाना के फर्स्ट लुक आ चुकल बा, जोना के नाम रखल गईल बा हल्के हल्के लौट दी। जी हाँ, हल्के हल्के लौट दी। माँ विंध्यवासिनी फिल्म्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के खेसारी लाल यादव जी के ई गाना बहुत जल्द सुने की मिली। अभी एक रिलीज डेट अनाउंसमेंट ना कल गई बा। उम्मीद बा कि बिहान चाहे परसों में ई गाना के रिलीज कर दिया जाए। ई जौन गाना बा, गाना के खेसारी लाल यादव जी गौले बाड़े, अखिलेश कश्यप लिखले बाड़े, संगीत रवि राजदेवा देले बाड़े और गाना के वीडियो में चांदनी सिंह जी खेसारी लाल यादव जी के साथ आप लोगन के नज़र आवे वाला बाड़ी। तो पोस्टर आ चुकल बा, पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकत आनी। बाकी अगर पोस्टर डाउनलोड करे के बाद हम फेसबुक और इंस्टाग्राम पर भी थोड़ा देर में अपलोड कर दें, जाके आप लोग डाउनलोड कर सकत आनी। और खबर पसंद आए तो लाइक करके शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।